ॾिस मिठल जान थी जाए अॼु मुझे रिश्ते जी ॻाल्हि पक्की कजाए जेका ॿाहिरि प्लानिंग ठाही आहे न बस उहा वधीक जख न आणजाए। हा रे ॻाल्हायूं था बाक़ी आया छो आहियूं हलिया। मिठल तू हाँ मां आए तो हुई पंजा इन जे करे दर कोन खड़का मी ही मां हलियो आयो। चओ कीअं आयो आयो त ईअं ई आहियां जीअं जाॾे काॾे ईंदो वेंदो आहियां पर यो हिकिड़ो कमु हुयो। हा ॿुधाए। बसर खपनि थोरा धाणा बि। बस खोड़ बसर खोड़ धाणा खणी थी अचां। ॿियो बि कमु आहे हिकिड़ो ॿियो बि। हा चओ पर जल्दी चओ सॼे घर जो कमु रहियल आहे उहो बि करणो आहे। ज़ोर अॻियां ज़ारी आहे भा पावली अलाउ कंदो तूं पावलीअ मां आधी बि थींदी रुपियो बि थींदी। छा पियो चई मिठल मूं ॻाल्हि कोन सम्झी तुंहिंजी। न मुंहिंजो मतिलबु इहो आहे त मां तोखे दुआ थो ॾियां दुआ त अलाह तोखे वधाईंदो। ॿियो इहो त मुंहिंजे मवाली दोस्त जे लाइ तो अलाए कुझु सोचियो अलाए न हो तुंहिंजे लाइ चरियो लॻो थो वधे। मां पाए ॾियासि मोए कारे कोयले के मुंहिंजे करे छो चरियो थियो आहे। नशो करे कल्ह थिड़ी हूंदसि ऐं इल्ज़ाम ई मुंहिंजे मथां थो हणे। मां छा कयां पाण थो चए न। न इहा त जग मशहूर ॻाल्हि आहे हो तुंहिंजे लाइ चरियो लॻो वधो थो। बदनाम करे छॾियो अथई तोखे। कीअं ॿुधाए मूंखे। मुंहिंजो मतिलबु आहे त इहो मुंहिंजो महेंद्रो मवाली काथे आहे। पर पट बयाबाननि में पावली कंदो तो वधे पर हाणे अलाए काथे आहे। मां पर पट बयाबाननि मां अची तो वटि पहुतो हा मुंहिंजी मिठड़ी पावली। मां बि कुएं के बिरण मां कढण जे लाइ मिठी मानी रखी हुई। मुंहिंजो मतिलबु आहे त मिठा लफ़्ज़ ॻाल्हायो आहे। माना त मवालनि सां बि दांदली उहा बि प्यार में। माना त प्यार में भी बेईमानी थींदी आहे न। हा भा मिठल ॾिसे थो न कीअं था आशिकनि खे महबूब रुलाइनि। ओ पावली मुंहिंजी मिठी पावली आख़िर तूं कॾहिं मञींदी? मथे साल जी 31 फरवरी ते जेका किस्त हलंदी न उन में बस ना। मथे साल ही सही पर तूं मञींदी त सही न। तेसी ताणी असां बि तयारी करे वठूं काट ठहराए वठूं। हा कार्ड वञी छपराए ऐं हा ॿुध शादी हाल बि बुक कराए छॾजा ऐं ॾाज सामान बि वठी छॾजा। हा बोड़ गाना मेहंदी हर शइ तोखे मां थो वठी ॾियां टाइम त अचे न। हल त तयारी कयो हलो कमु थी वियो हलो महिरबानी हलो अरे हलो। छुट्टी अॻे साल ताणी ना ही ईंदी 31 फरवरी ना ही हल्दी उहा किस्त। सोप सीरियल मशकरन जो गोठ सीज़न 2 जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।